हे बेटी, काम्बल घाल दे के। ए जाडा लागे सै मन्ने। बाबू। हाँ कपिल। बाबू, खड़ा हो ले। भाई। गोली को लेनी है? भाई, जाडा। के करण लाग रही भाभी हो? क्या की गोली दे तू इस ताईं? ठीक होण की दूं, और क्या की दूंगा? जहर की ल्या के दे दे, निपट जाए क्यूकरे। फालतू ना बोलो, गोली दे दे। कोन देंदी। क्यां तै ना देंदी, तेरे पे ही लिया था। इस ताईं देणी है कोना जब गोली। बेटा, घोलो ना। ए बेटी, दर्द मैं पाछे ले लूंगा। क्यां तै ले लेगा? हाँ? लुढ़क क्यों ना जाता तू, मर क्यों ना जाता? भाभी, फालतू ना बोल ले, एक तो ठीक सै, तेरा के खा रखा इसने? बेटा, तेरे तो मेरा छाती में घा कर राखे सैं इसने, ठीक सै, थूक थूक का सारा खंगार। तो तू कौन सा ठावै है? ना तेरा बाबू ठावै सै। हाँ, मेरा बाबू ही ठावै है। भाभी, घणी बार होगी कहंदा ने, गोली दे दे बोल बाली। जब ना गोली दवाई देवाणी है ना, इसकी सेवा पाणी करवाणी है, तो 70 बार समझा ली थारा दोनों भाइयां तई, वृद्धाश्रम में छोड़ दो इसने अर गेल्यां चला जा तू। क्या खातर चला जाऊं? दो दो छोरे रहे, इसका घर रहा। बाबू, खड़ा हो ले, पाणी। बाबू। कितना ना मर रहा है, कितना ना इसका जी लिकड़े, खून पी के मर रहा है, कितना डाल। बस बहुत हो लिया भाभी, तू तेरा काम कर ले, हमने म्हारा करण दे, ठीक सै? अपना काम तो मैं करने लाग रही सूं, इसका तू ए करेगा, रोटी भी पो के नहीं देऊं मैं। एक और किते के। काम कर ले भाभी तेरा। कर राख्या मन्ने मेरा काम, तेरे पे ना करवाती मैं कुछ। तो बैठ जा फिर। बैठ जा फिर। देख, तू को इसको खातर ल्या दे के मैं तसला तुसला। जा। बेटा तो दवाई। हे राम, इस बूढ़े माणस की देख के दुर्गति कर रखी है इस लुगाई ने। नू ना बेरा इसने, बूढ़ा एक दिन तन्ने भी होणा है। ले, लेण दी तने। सारे का गंदगी फैला रखी इसने, और दे दी इसने झारे। मैंने सोचू ये शांत है, पहले लुढ़क जा, बेकार बुड्ढा। ये उठा दे बेटा, जाडा चढ़ गया। हे भगवान। के करे माँ? ए, बाछड़ी ने बांधूं बेटा न्यार पे। आज मन्ने इसकी भी आसंग सी ना लगती माँ। आसंग ए ना दिखण लागे, ठंड लागी बेटा। तेरे बेटे ने कह दे, डॉक्टर ने बुला लिया होगा। हैं? कहनी पड़ेगी। देखिए, ना तो मुंह मार रखे, अर ना आज इसने मूत रख्या। तो माँ, इसकी माँ ए धोरै बांध दे भाई तू उड़ै परले प्लाट में इसने। कदे माँ का हिरवा में न्यू हो रही उड़ै। किमे ना करे माँ का हिरवा, या तो इसी रहा करती नाचक माचक। तो फिर माँ, बुला ले डॉक्टर ने। उरे ना माँ, एक बात बताऊं तने? के? या रेखा नहीं है? हाँ। ये तो बहुत बेहूदी लुगाई है। के हो गया ये? वो मेरा ताऊ बीमार हो रहा होगा। किन्नू? हाँ। इब मैं घेर में तै आई ना, जब देख्या बेचारा खांसी में सांस नहीं आ रहा उन्हें। उसका छोटला बेटा वो कपिल खड़ा था, गोली दवाई देंदा होगा उसने, हैं? ना तो गोली दवाई देण दी। अर इसी भूंडी ढाळ नू कहे, मर जाओ सांझ तै पहले, मैं तो नू चाहूँ हूँ। सत्यानाशण सै पूरी धाप के। अर देख, ब्याह तो न्यू था, घर का ताला लाग रहा सै। हाँ। छोरे ने लपेट लियो, घर खुल जाएगा, अर टुक्कां ने सहारा हो जाएगा। हाँ, तो ठीक है सोची है माई, वा ताई तो राम ने प्यारी होगी। घर में बच गए ये तीन मर्द माणस, रोटी सेकण ने भी तो कोई चाहिए। बेबे, इस आदमी ने तो कदे सुख ना देख्या। वा न्यू ए तो है ना, तेरी ताई बीमार रहा करती, उसका कैंसर थी बेटी। अच्छा। गोड्यां में जी लिकड़ गया था उसका। ए माँ। अर न्यूए रो ही गया। अरे बेचारे के बुढ़ापे में या दुर्गति हो रही है। अर बुढ़ापे में वाए बस। जिब्बे तो कहा करें, सब किमे कर्मां का मिले सै, कर्मां का माड़ा सै यो। ते माँ, एक बात बता, यो बड़ला छोरा है प्रदीप, इसने बोलना नहीं चाहिए? के बिरान माटी हो रही, के इसने बेरा कोनी तेरे बाप की दुर्गति हो रही है? बेटी, आजकल आली सै ना, ओटें कोनी, 1 मिनट में जेल दिखा देंगी, लगवा देंगी हाथां में हथकड़ी। तो जेल वर्गा काम तो इब भी हो रहा होगा माँ, इसे घर में कोई खुल के क्यूकर सांस ले सके है? खुल के सांस लेण ने कड़ै गल है बेटी, ब्याह तो न्यू था, ले सुख हो जाएगा। अर इनकी तो सांस मुट्ठी में कर दिया, खुल्या खुल्या सर बंध्या बंधा सै। पर माँ, घणी बेकार लुगाई है। एक गो तो मेरा ऐसा जी करा था, भीतर जाके इसने अच्छी अच्छी सुणा दूं। ए बेटी, क्या ना आधी रोटी पै दाल ले सै, वो कहा करे किचड़ में डली मारी अर छिट्टां भरी, या तो किचड़ सै, लुगाई कोनी। तो माँ, कोई तो ऐसा चाहिए जो उन्हें समझा सके, वो समझ में आवे। अक बड्डे गेल्यां तू के सलूक कर रही है, कल ने तन्ने भी बड्डा होणा है, तन्ने भी बूढ़ी होणा है, तेरे भी ये दिन आवैंगे, तू भी बीमार होगी, हारी बीमारी आओगी। ना ना बेटी, वा कोनी सोच रही है बात, वा तो नू सोचे सै, मैं तो सदा ही सुवासण रहूंगी, मेरे में तो हारी बीमारी भी कोनी आवे। अर जी तो लाडो, मेरा भी घणा ही करे सै अक मैं मिल के आऊं ताऊ तै। तो माँ, फेट का, हारी बीमारी में पड़ोसी पड़ोसी के काम आया करे। न्यू किसे की दाब तले, डर तले रह कर क्यूकर रहवांगे? कोई ना, जाके आऊंगी, फिर भी तू बहू सै, और मैं फिर भी बडेरी बाजूं तेरे तै बेटी। हाँ, तो कोई बात ना माँ, तू फेट आइए। मैं जाके आऊंगी। ठीक सै। अच्छा, ये वो सै। उन्नै कह दे तेरे बेटे नै, वो बाहर बैठा है बुग्गी के ऊपर, दो आदमी और बैठे हैं, मैं तो बोली कोनी। उन्नै कह जाके नै, एक बार डॉक्टर नै बुला ल्यावैगा। ठीक है, छोरे जाके कह के आऊंगी। किसा क्या हुआ? अरे जाके के आऊं सूं, मैं तन्ने बोलण आऊं थी। टोली बिना जी कोन लागे तेरा? टोली में कोन था मैं। तो? डॉक्टर के गया था। अरे वो डॉक्टर की खातर मैं कहूँ थी भाई, मैं वो डॉक्टर नै बुला ले और देखिए, जमा बटली हुई खड़ी सै वा। ज्यादा दिक्कत होगी तो इसका। अरे तो कोई सी गई है उसनै, कोड बर आवैगा वो? शाम का नाम लिया उसनै, शाम नै आ जाऊंगा मैं। फोन कर दे भाई, शाम की जरूरत कोनी को, इब्बे आ जा न्यू कह, बाछी की तबीयत घणी खराब हो रही सै। माँ गाम में और तो गेलन लिया और मसने, दूसरा गाम में जा रहे हो। ठीक सै भाई, आ जा जद बुला लिए। तू कित जाही बे? अरे मैं के जाऊँ, तेरे ताऊ खिन्नू की तबीयत खराब हो रही सै भाई, बेरा पाड़ के आऊँ सूं। जा तू। और पड़ोसी का के होया करे? जा। और घर आए रहिए। ठीक है। मैं सारा गाम में देख्या, ये उरे बैठ्या है। प्रदीप है भाई, उरे बैठे काम ना चाले। 2 घंटे तो मैं घेर में देख्या है यार, मैं आऊगा, आऊगा। उरे के करे तू? भाई, अपना टेम काटण लाग रहा हूँ अर आफत तै बचण लाग रहा हूँ। इब उड़ै जाऊँगा ना उसके स्यामी, वा सत्तर तो कानून सुणावैगी, अर फिर सारा पालन नहीं होगा, तो वा खड़ी नाचेगी। भाई, तन्नै सर पर चढ़ा राखी प्रदीप, समझा थोड़ा बहुत उसनै यार। ठीक है भाई, मैं कड़े समझाऊँ उसनै? मैं तो नू कहूँ हूँ, तू इस तरह तांडव मचाया कर, इस तरह खरी खोटी सुणाया कर। भाई, मन्नै के तांडव रचाया है? बाबू नै गोली देऊँ था, गोली भी कोन देण दी। भाई, निर्भाग लुगाई पल्लै लाग जा कर नै, और नुए बदीन माटी राख्या कर सारयां की। तो समझा दे प्रदीप भाई तू, न्यू कितने दिन काम चालेगा? बाबू की तबीयत देखी तन्नै, ना तो पाणी प्यांदी, ना गोली देण देंदी। बाबू बीमार होणी आदमी कोन था, इसके लक्षणां नै देख के बीमार होया है। कितना काम करया करदा बाबू। अरे इब देख, पड़्या पड़्या खांसी जा है। भाई, सारी बातां नै जाणू हूँ मैं, अर घर में के कहाणी बण रही है, इसनै भी अच्छी ढाल जाणू हूँ। फिर मेरा किमे चारा कोन चलदा भाई। तो इब के करां प्रदीप भाई, किमे तो करना पड़ेगा। भाई, जिसका जुकर टेम कटा है ना, अपना काट लियो, अर नहीं तो तू मन्नै अच्छी ढाल जाणै है। जिस दिन मेरा दिमाग घूम गया ना, उस दिन मैं इस रांड कै ठा के मारूंगा भाई। अर या गदड़दणी थाणे में जाए खड़ी हो जाएगी, सारे के सारे घल जावांगे, फिर बढ़िया टेम कट जावेगा। यो तरीका आजमा ले, ठीक रहोगा के? अरे इसका बाप का तमने बेरा, जिसे भी साइए उठे पाठे। जो अच्छा होंदा ना, तो बढ़िया संस्कार दे अपनी छोरी नै। अर जो उरा कारनामे या कर रही सै ना, इन कारनामे की उसनै बेरा नहीं है। सारी ढाल सै उसनै, लेकिन उतनी सुसरा नै ज्ञान देणा नहीं। उसनै नुआ सोचना है, अक ये मेरी बेटी के पैरां की रेत बन के रहवै। ठीक सै भाई, एक काम कर, मन्नै गोली दुआ ल्या, बाबू नै आगे तै लुकमा दे दूंगा, वे तो बगा दी होगी उसनै। ताऊ, ताऊ। हाँ। के बात है, आ सै कोनी? कौन सी सै? अनीता सूं ताऊ। हाँ, आसंग सी कोनी है। ताऊ सुण्या था जिक्रा। यो घाम सा सुहावा था। हाँ। और आड़े बैठ गया मैं। तो ताऊ बुरा ना मानना तो एक बात पूछूं? हाँ, बता ए। बुरा क्यां का मानना था ये? कोई दिन के सांस सै। बेरा ताऊ तो हो जाएंगे पूरे, चले जावांगे। ताऊ किसी बात करो, तागा थोड़ा ए सै, तोड़ के फेंक दोगे। ये तो तागा तै ही भूंडी जिंदगी हो रही सै। समझूं हूँ ताऊ, फिर न्यू ना आ जाया करो ताऊ, किमे ताता ठंडा थारी बहुड़िया करके दे देगी थमने। ए बेटी, रोज का काम हो जाएगा। बेरा हो तो मन्ने रोज का काम हो जाएगा। हाँ। न्यू कहा करें, घर ने दवाई पानी ना देवे ने, तो पड़ोसियां के ले ले, कोई दिन बाद जिंदगी जी जा। हाँ। न्यू के मरया जा सै ताऊ। हाँ, तू तो भाई गोलियां ही कह है। इब या म्हारे बहुड़िया सै, प्रदीप आली बहू। तन्ने देख लेगी ना, सत्तर सुणावेगी। बेरा कोनी कित करम में धरी थी इसी। बहू कोन्या भाई, जमा शैतान लगा ले, शैतान। ताऊ, जिब्बे तो जी कोनी करे। आ क्यों, बहू कोनी, थाना सै या। अर फेर नू ना डरदी मैं, सुना देगी के गुमड़े लिकड़न सै। अर मैं तो न्यू कहूँ ताऊ, हाड़े कितने एक दिन बैठे रहोगे? चालो ओड़ै, दो रोटी तो खाणी सै, कुछ तम घी की नाल ल्योगे। आज तेरे पै बोझ बण ज्यांगा मैं। ताऊ, किसा रोज बोझ? दवाई, गोली, खांसी, खुर्रा, अर बूढ़ा आदमी तै सब नै एलर्जी होया करै। ताऊ। और न्यू कोनी कहा, गंडासा अर बूढ़ा तै गळी में जगह मिल्या करै। तो किसी बात करो ताऊ, इनके घर में जगह कोनी होगी, वाए बात सै। कह्या करै ना वा कहावत, अक धन कोनी, दिल तो भगवान नै घणा ही बड़ा दे राख्या सै। चलो ताऊ, हाथ जुड़वा ल्यो। ए, जिसका मन साफ सै ना, धन भी घणा है सै उनकै। चलो ताऊ। चाल तो भाई। ओ ले खड़े। ए, डट जा, दिखा मैं। ए भगवान, मैं कहूं सूं दुनिया की माटी संगवा ली और मेरी माटी बेरा कोनी कद संगवावै है राम। न्यू क्यां तै बोलो? मेरी ओड़ का सो हो गया यो। हाँ, यो मन्नै भी ठा ले तो क्यां खातर दुखी होणा पड़ै। हाँ। ताऊ, क्यों ठा ले? सारा दिन फोन में बड़ी रहवै है, एक आधा काम भी कर लिया कर। के बात, काम कौन करै है? अरे नू बता दे, तू चाहवै के है? मैं के चाहूँ, वो तू कर दे है। अरे मैं तो बहुत कुछ कर सकूँ हूँ, लेकिन मैं न्यू कहूँ तेरे ती, हाथ जोड़ूँ तेरे आगे। अरे लुगाई इस ढूंढ नै बसा ले। अरे यो एक ले दे के मेरा बाप बच रहा है, यो बेचारा बीमार सै, थोड़ी बहुत ही सेवा पाणी और थोड़ा मीठा बोल बोले, तेरे के बिजली पड़ेगी? मेरे बस की ना सै, जै तन्नै अपने मैं 70 बार समझा ल्यो, तन्नै कितनी एक बार कहूँ मैं, मेरी बातां पर ध्यान क्यों ना देते तम, काढ क्यों ना देते इस बुड्ढे नै आड़े तै? छोड़ आ, छोड़ आ, वृद्धाश्रम छोड़ आ। तो हम तेरे बाप कै धक्के कोनी मारदे, वो पड़्या उड़ै। मेरे माँ बाबू तै जाण की कोई जरूरत नहीं सै, मेरे माँ बाबू गेल ना कंपेयर करेगा तू। क्यां तै, मेरे बाप में के कमी रह? वो तो तेरा बाप और वो मेरा बाप, उसे न्यूए तो औलाद उसने पाल के ब्याह दी, न्यूए मेरे बाप नै ब्याह दिया मैं। देख ले, अच्छी बात नहीं रहेगी, ठीक सै? मेरे माँ बाबू बरगे तो माँ बाबू सैं कोन्या दुनिया में, और तेरा बाबू गंद फैलाण का है निरा। कोई बात ना, मुंह अर थप्पड़ का थोड़ा बिच्चा रह रहा है। तेरा बाप साल दो साल छोटा होगा मेरे बाबू तै, बीमारी शमारी तो उसमें भी आओगी ना, फिर पूछूंगा तन्नै, के जतन करोगे तमी? ना, मेरे बाबू ने इतने भुंडे कर्म ना कर राखे, जो इसी ढाल नू सड़ै। अरे मेरी बात सुन ले बावली तू, माँ बाप तो तीर्थ होया करै, तीर्थ। इनकी जितनी सेवा करी जाए ना उतनी ही कम। मन्नै ज्ञान की जरूरत कोन्या, ठीक है, और मेरे तै समझाण की कोशिश भी ना करै तू। अरे यो घर का ताला सै। हाँ तो ताला है, हमनै ताले की जरूरत है कोन्या, म्हारी सारी टूम ठेकरी बैंक में धरी है। करवावेंगी तेरे बरगी बेहूदी रांड आ जाए ना, इस तरह के काम बैंकां में धरे पाया करैं सांग उनके। तू देख ले, घर मेरी गेल बसाणा है, ठीक है, मेरे हिसाब तै चाल ले इस ढूंढ में, इस बुड्ढे के हिसाब तै मत चाल ले। तेरे को जन का है यो? अरे तेरे हिसाब तै चाल रहा काम है, कुण बोल सकै तेरे स्यामी? अब बोलण लाग रहा, तू डटै सै। एक क्या है ना इसा बाबू वाला, ओहो, सै किसे कर्म का यो? ल्यावै 2 रुपये कमा के। तन्नै बेरा कितना थूक साफ करूँ का मैं? मन्नै तो कड़िया नहीं, तू एक बार तो पोचे मारदी दिखी नहीं आड़ै। रहण दे। तन्नै तो दिखै भी कोन्या। समझ में आ गई? किमे करै तो दिखै। हाँ, मैं तो किमे काम करदी दिखूं ए कोन तन्नै। तन्नै तो अपना बाबू बाबू दिखै सै। अर मैं न्यू कहूं, यो बाबू एक दिन तेरा ढूंढ का नाश करवावैगा। सोच लिए तू। ईब के ढूंढ बस रहा है अपना? ना, क्यां ना बस रहा, न्यू बसै भी कोन्या तो यो रहवैगा आड़ै। अरे एक तो तू कड़िया में को लेकड़ा, मन्नै के ऊंचा सुणै, बहरा थोड़ी हूँ मैं, ठीक ठाक सुणदा होगा। अरे ये बात तो आराम तै भी कर सकै, तू गाल ती लाग रही दंगा लड़ै। न्यू बण्या तो मानना तो कोन्या। लातां के भूत सो। हाँ, हम तो भूत बण गए। बस, घणा दिमाग खराब ना कर मेरा। खड़ा हो ले, आड़े तै लिकड़ ले। 2 मिनट फोन देखण बैठी थी, सवाई नहीं इस माणस नै मैं। इस फोन में अच्छी चीज सीख लिया करै। हाँ। बतेरी अच्छा ज्ञान सै मन्नै। फेर समझाऊं, बार बार मेरे ती कुछ भी कहण की जरूरत ना सै। तेरे भाभी आ जाएगी, तन्नै फेर बेरा पाटा, तेरे माँ बाबुआं के लेके लाओ, फेर पूछूंगा तन्नै। और तू तो न्यूए माला बजै, मेरे माँ बाबुआं के ले न्यू होवै ना होवै। तो फेर करदा गला करा, पाप पुण्य तो के डरै है। ना, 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 इतने गंदे कर्म कोनी, फेर समझाऊं, ठीक सै, मेरे माँ बाबू कमावैं सैं। मैं न्यू कहूँ, थोड़ा राजी राजी बोल लिया कर। ना, कोन्या बोलूं, बता के करेगा? अर तम नहीं छोड़ के आओगे, मैं गेर के आऊंगी ना किते। मेरे के बर्दाश्त हो रहा है यो आड़ै? परछाई भी देख कर राजी कोन्या मैं इसकी। ना जाणे क्यां तै उठ के चला गया। ये चाह किसने पकड़ाई तेरे ती? कपिल नै बणाई थी बेटी। कपिल नै चाह बणाई? शर्म नहीं आई उसनै तेरे ती चाह देंदी आणी? हैं? इमें चीनी ना पड़ी, पत्ती ना पड़ी, के ना पड़्या इसमें? ये फिर क्या हो गया, एक कप चाय बना दी तो? तू आड़ै चाह पीण लाग रहा गट गट, कल जड़ा पी के आया था, उड़ै ना मिली तन्नै चाह? हाँ, फिर क्या हो गया, मैं उनकै चला गया था। हाँ, तो उनकै चला गया, होया भी कोनी किमे, डग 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 किसी ढाल चला गया तू, जद तेरै बीमारी ना दिखी। हाँ बेटी, वो भी घर के आदमी सैं, के बाहर के थोड़ी सैं। उसनै न्यू कही, ताऊ चाल, चाह बणा दी, पी लिए। एक कप पी आया, घर नै तो आणा ए पड़ेगा, अपणा घर नहीं सै। मैं के चाह का कप दूं तने? अनिता के चाह का कप मिलेगा तने? हैं? करवा दी होगी बेइज्जती। अक बहू तो इसने चाह देंदी ना पाणी देंदी। भाभी, जै तू ए चाह पाणी दे दे ना मेरे बाबू ने, तो और किसे के जाण की जरूरत ना पड़े। हाँ, आड़े तो कुछ मिलता है कोन्या तमने। अर जो उड़े सबके मिले हैं तो न्यू कर, तेरे बाबू ने ले जा अर तू चला जा, उड़े चाह पाणी भी मिलेगा अर परांठे भी मिलेंगे। के मिले है? आधे हाण तो भूखा ही रहे हो। हाँ, हाँ, कहण तो लाग रही, उड़े तो सबके मिलेगा। इनमें कितना है, किम्मे कर ले, चाहे इनके पैर की जूती बनवा दे, फिर भी इनका न्यू समझ में कोनी आवे। अक किम्मे करे है बहू, सारा घर ने संभाल रही है, इसका साथ देण की बजाय टांग खींच ल्यो। मामा हमने नहीं भाभी, सारा गांव ने बेरा, कितना करण लाग रही तू। हाँ तो बेरा से नहीं तो बेरा रहण दे, जा ले जा तेरे बाबू ने, छोड़ दे उनके। ए बेटी, उनका की पार पड़ेगी, पार तो मेरी आड़े ते पड़ेगी। आड़े तो कोन्या पड़े। अर ना तू समझता इस बात ने, तू तो न्यू कह था मेरी आसंग कोन्या। तो धक्के क्यों मारण लाग रही है? धक्के तो मारे ना, चुप बैठा रह तू, ठीक है? घणा बोलण जोगा ना से, एक है ना इसा। Our new बता, डक डक तू उड़े गेल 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 गया, जब तेरे पायां में दर्द ना होया, जब तन चक्कर नहीं आए, हैं? तू सारी हाण एक्टिंग करी जा, मेरा न्यू दुख है सै, न्यू दुख है सै, के दुख है सै तेरा? ए बेटी, के 50 किलोमीटर गया था ये, सारे घर से ये चला गया था मैं। और खाट में मूता जब बाथरूम दूर हो जा है। कोई ना बाबू, तू आराम कर ले। हाँ, बाबू ना आराम करवा दे तू। बेटा, न्यू के करके मानेगी बे? के करके क्यों ना मानूंगी? टाटण लाग रहा खामखा का। बोला ना बेटा, हाथ जोड़ तेरा, बोला ना, लड़ाई हो जाएगी। बणका दिखावे सूधा। किसे टाइम आ जा बाबू, ये रांडी रोणे रहो इसके। रांडी रोणा ना खत्म करे ने, चढ़ा के छात मार दे तेरा बाबू का धक्का, जब मैं किम्मे कह लूं तो। माँ। हाँ बेटा। एक बात बता, कल वो मेरा ताऊ आया था, तने उल्टा क्यों भेज दिया उनके घर ने? बेटी, तू ना समझ सके इन बातां ने। यो समाज से ना, वो कहा करे, बळद भी वाणा से, के बेरा के के छड़े मार देगा। माँ, समाज की क्यों इतनी चिंता कर रही है? तू देखिए, वो बूढ़ा आदमी इतना बीमार हो है, ये भी देश बना के ताने सुनाने लग रही थी उसने। क्यों? क्यों के थी? वा लाग रही थी रेखा कहण थी, कल जिनका गया था, उन्हां का रह जावे, उन्हां का खा लेवे, राख्या कोनी गया के, बड़े बड़े बोल बोलण लाग रही थी वा। बेबे, बिना हाड़ की जीभ से, चाहे किम्मे कुहा ल्यो तोली सोली, उसकी तो जबान कट रही से जमा। माँ, तू एक बात बता, उस बूढ़ा आदमी ने चाहिए के है? दो टाइम की रोटी और एक सोण ने खाट, उन पर वा कोन दई जा रही। क्या हम इतना भी ना कर सकते उस माणस खातर? क्यों ना कर सकते बेटी? तो फिर वा कर सका तो समाज के बारे में क्यों सोचण लाग रही है? तेरी बहू राजी रही, मैं सेवा पाणी करूंगी, मैं रोटी दूंगी ताती बना के ने, हैं? तेरा बेटा भी कुछ कोनी कहवे, दुनियादारी ते तने के मतलब है? सही है तो बेटा, यही बात से तो मेरे बहू बेटा राजी, तो मेरे के दिक्कत है फिर? हाँ तो बस माँ, इतने बड़े बड़े बोल बोलण लाग रही है ना, चल उन्ने चाल के ना बोला ना, उड़े की उड़े रोकांगे और उसने लेके आऊंगे ताऊ ने घर ने। चल बेटा। हाँ जा। घणी फालतू बोलण की जरूरत ना मेरे आगे, ना धक्का मारती आनी वार नहीं लगाऊंगी। कसर के छोड़ राखी तने? कसर छोड़। धक्के मारण की जरूरत ना से, हम न्यू ही ले जावे, तन्ने माणसां की कदर कोनी, हमने कदर से माणसां की। हाँ, हाँ, ले जा, ले जा, आगी नहीं माती, देखे ना ऐसी चाल का ऐसे, जब ले जाओ नहीं ना समझ में आ जाएगी थारे, और क्यूकर दुखी रखा से यो? क्या का दुखी रखे है यो बूढ़ा आदमी, हैं? कल ने बूढ़ा तन्ने भी होना है, तर तर लाग रही जबान ने चलाने। हाँ, तो मन्ने बूढ़ा होना है ना, तो मैं अपना आप संभाल दूंगी, वो आगत पाछे देखी जागी। संभाले तू कोनी, तेरा बालक संभालेंगे, तेरे भी बहू आओगी कल ने। कोई बात कोनी, पाछे की मैं आप देख लूंगी, घणी फालतू मत ना बोले मेरे घर में आके। ठीक है, माथा मारा मत, तू ताऊ ने कहना चाल लगा मारी गेल्या। हाँ, ले जाओ, ले जाओ इस ताऊ ने। चल ताऊ। समझ में आ जाएगी थारा अपने आप, दो दिन में आंख बाहर लिकड़ आऊंगी थारी। कोई बात ना। चुप रह। बाबू। ठीक से। चुप रह, देखिए ना इसी। ताई कोनी शर्म छोटा बड्डा की। हाँ, हाँ, ले जाओ, ले जाओ, मैं तो कति ताऊ राजी हूँ, म्हारे घर का कूड़ा साफ होवे और घर साफ सुथरा दिखे। घर के बड्डे बुजुर्ग ना घर का कूड़ा कचरा ना होते, घर की शान हो है। आई बात समझ में? किसने समझाओ बेटी, कूड़ा तो या खुद है से, जिब इसने माणस कूड़े दिखे से। तो इस शान ने तम थारे घरां ले जाकर सजा लो। देखिए ना इसी तो ऊपर से मुंह वाली बोल रहा से। चाल बाबू, गाम राम इनका मुंह पर थूकेगा ना, जब आपे समझ में आ जाएगी इनके। गाम राम थूकेगा, मैं आप देख लूंगी, तू भी लिकड़ जाना, तू आड़े के करेगा? बोल बाली भीतर ना होले, ठीक से? क्या तै, के कर देगा? एक है ना, ऐसा भीतर ना होले। तेरा भाई की तो हिम्मत भी ना हुई मेरा आगे बोलने की, तू बोलेगा? तीरी सा गंदा। मैं सुथरा लगा घर, खाट उठ गया अड़े तक, दाऊं धो दूंगी। झाड़ू कर ना देखती। बे मेरे पैरां के ऊपर लग रहा है, ओड़ा का था ट्रैक्टर धो रहा है। मेट दे मेरी पैड़ चमा रांड टटना दियो रे कि मैं। सफाई करूँ ना, कर लेने दे। फिर कहा कि मैं काम ना करती। फिर सफाई ना, गोबर पड़ा है, लग रही हूँ माथा मारने। अरे थूक के लोंदे पड़े थे। पड़े थे? नको था, वो डॉक्टर ने बोल्या। कौन डॉक्टर बोल्या? टेस्ट करवाने पड़ेंगे बोल्या जी। क्या के? बाबू की बात कर रहा हूँ मैं। बाबू के टेस्ट करवाने की कोई जरूरत कोन्या। क्यों? आप करवा लेगा बाबू। कित से बाबू? बाबू अपने ठिकाने पे पहुंच गया। एक तो सीधी बात बताणी सीख ले मेरे ती, गोल गोल ना घुमा कर जलेबी की तरियां। सीधी बताऊं, नरेश घर कै गया, उसकी माँ अर उसकी बहू ठा लेगी। हैं, अर तन्ने भेज दिया? कटण दे न, रहण दे। अरे डूब के मर जा तू, बेहूदी। अरे सरीकी म्हारा बाप ने पालेंगे अर हम के करांगे? मन्ने इस बात का कोई मतलब कोन्या, मेरा घर इब सुथरा लागे है, मैं राजी हूँ। तन्ने तो सुथरा लागेगा, इज्जत तो म्हारी गई ना, हमने लोग तड़के गोबर देंगे म्हारे मुंह में। के बात है, गाम के सरपंच थे थम, जो थारी इज्जत बन रही थी? सरपंच है? अरे हर इंसान आपके घर में सरपंच ए हो है, वो किस तै कम हो है? जब उसकी लुगाई इज्जत करण आली ना दो बोल बढ़िया बोल ले, तो सारे सरपंच हैं। आ क्यों रांड तू आड़े रैली कढवाण लाग री? क्यों सिर में दर्द करे है? तेरी भतेरी इज्जत करूँ हूँ मैं। चल भीतर, चाय बना ल्या दूंगी। मेरी इज्जत है, पट्टा आला कुत्ता बना रखा तन्ने, लेर जी तोड़े खांच ले तू। अर तू इतना बोल जाए, जब मन्ने इतनी इज्जत खंडा राखी होंदी तो तेरी। मैं को शर्मांदे शर्मांदे हम भीतर बड़ लिए, तू बाहर जाके दंगाला है। जिस दिन मेरे गुस्सी उठ गई, इतना भिड़ा भिड़ा मारूंगा मैं। हूँ तन्नू का म्हारा इज्जत सै, क्या नाम की इज्जत सै थारे? तन्ने गुस्सा भी कोनी आंदा, गुस्सी आवे है। क्यों तू अपनी मौत ने मौसी कहने लाग रही है? डट जा तू, डट जा, मैं ल्याऊं बाबू ने जाके। रहण दे तू, मुश्किल ते रांद कटे, किते ना जाणा। फालतू बकवास करने की जरूरत नहीं मेरी गेल्या। तू घर तै बाहर पां धर के दिखा। जा तू। ना, गाइड दूंगा, एक कोनी पड़ी पड़ी आड़े नमस्ते करेगी, कदे अरे घणी। सुण तो ले, सुण। ताऊ, सोच ना करे तू, इसने भी अपना ही घर समझ। अरे तेरा बेटा जा रहा है डॉक्टर ने बुलाण ती, ईब लेके ना आ जाएगा। वो खून का वो सैंपल सूंपल ले जाएगा, तेरे टेस्ट हो जाएंगे, फिर बेरा लग जाएगा बीमारी के है, फिर इलाज करवा देंगे। और के? और किस बात की सोच कर रहा ताऊ? यो भी थारा घर सै और वो भी तेरा घर सै। हाँ रोटी बेटी। खा, राम राम भज अपने। और? तू भी एक बहू सै, अरे म्हारे भी देखो बहू आ रही सै, देख। हैं? तो ताऊ सबकी अपनी अपनी सोच हो जा है। इब उसकी सोच ने तो क्यूकर बदल सकां हम, हैं? जिसका घर न था। बाबू। उसने तो भाई ताड़ दी हम। चल अपने घरां चल बाबू तू। चल उठ। बेटा, म्हारे ठीक सो। देवर, ठीक सै ताऊ आड़े। के करेगा ले जाके ने? ना भाभी, उरे ठीक कोन्या। क्यां तै ठीक कोन्या? तेरी या रांड बसण तै ना देती। हैं? जै या क्या जोगी हो तो हमने क्या खातर ल्याणा पड़े आड़े? भाभी, या किम्मे कोन कहंदी, छोला दिमाग सै थोड़ा है, कोई बात कोनी है। हम तो बालक सां इसके, इब नू थोड़ी है कि माँ बाबू नाराज होके न बाहर चले जाओ। तो घर क्यां ने तो चल कह ल्यो किम्मे, बूढ़ा आदमी ने सुणाए जाया, गेल्या हमने गाल कोसे जावे, हमने सुणदे कोनी। अरे पड़ोस की पड़ोस में दंगालदी सुणाए नहीं आ रही है। बेटा, इसी सी बोले सै, इसके तो बस बोल धरे जा न को ठाए जा न। कोई बात कोनी, इनका चा चढ़ रहा सेवा कर, बेटा। कर लेण दे। हाँ तो कर लेंगे हम, क्या खातर ले आई आड़े तू इन्ने? मैं ले आई हूँ, नाटू थी मैं ते, आप आया चाल के, ले आऊंगा बाबू ने। अरे बेहूदी, किमे तो शर्मा ले। अरे मेरा बाप म्हारे जिंदे जागदे, अरे मेरे काके ताऊआं के रहोगा, अच्छा थोड़ी लगेगा। अरे यो के मेरा सगी काका थोड़ी सै, परिवार सै, परिवार है। तड़कै गांव आले उठण बैठण कोन देवै। हाथ जोड़ूं भागवान, मान जा। कोना मानू, और कोना ले जाणा यो। लेके जाऊंगा मेरा बाप ने। ले जाके दिखा तू, का तो यो बाप परा करके मैं रहूंगी। तू चलती तू रह ले, हम कोना भेजते। हाँ, हाँ, रखो। बाबू, ताऊ किते जाण की जरूरत कोन्या। चल बाबू, चलांगे घरां। तेरी इसी दुर्गति करेगी, उड़े सड़ा सड़ा के मारेगी लुगाई। बेटा, म्हारे ठीक सै, लड़ाई ना कर, बसा लियो अपना घर। हैं? बाबू, किम्मे लड़ाई कोनी होंदी, तन्ने बेरा है। लाग रहा देवर तेरा बाबू, ठीक सै, जै ना तू नू चाहंदा हो दो चार दिन यो सुख तै जी ले, ते इन्ने रह लेण दे आड़े, जे नू चाहंदा हो यो सांझ तै पहले मर जा तो ले जा। तेरा जी करे ना, आड़ै आ जाकर मैं तो बतला की बात कोनी। आके दिखाइए तू, हाँ, आड़े पां भी धर के दिखाइए, तेरा मैं बताऊं। ए बेटी, ना आण दिए, फिर नू सदा करड़ा जुल्म करण लाग रही है लुगाई। अरे इतनी बंदिश भी अच्छी कोनी होंदी। अरे तू चिंता ना करे, दाऊ संभाल करांगे हम, तेरे बाबू ने संभाल कर रखांगे, दाऊ दवाई पाणी दिवावांगे। ओ, या संभाल कर रखेगी, देखिए ना ऐसी मीठी बिजली। ए, तेरे बाप गेल्या, तेरी माँ गेल्या कोई इस तरह की हरकत करे जब, अरे कितना दुख होगा तेरे। सर पाड़ दूं, करके दिखा। सर पाड़ दूं, तेरा कोनी कोई पाड़न वाला सर। बैठी रहना। बैठी रहना। बेहूदी, देखिए ना। बैठ जा ताऊ, बैठ जा। बैठ जा ताऊ। कति सर सिंडी आ रही है, देख के कोनी ब्याह है के छोरा तने, हैं? ताऊ दुखी ना हो। वो भी बेरा ना कड़ै रह गया तेरा बेटा भी। लोट जा ताऊ तू थोड़ी बार। आ जाएगा। बेटी, तो हमारे जीने की आस खत्म हो गई। क्यों होगी? एक और सै तेरा इबे, वो ब्याह भी ना सै, उस खातर बैठा रहना पड़ेगा। जीण की आस है, वो उसने आस तो यूं ही दिखे और किमे दिखदा है कोनी। ये वो छोटला बता, उसका भी जीणा हराम रख गया सरसिंडी। हाँ बेटी, मेरी तो दुर्गति थी ए थी, मेरे बेटे की भी बात होगी। ताऊ, न्यू ना करो। मेरा कोनी के पाप करया था। न्यू माड़ा मन ना करे ताऊ, सब किमे ठीक हो जाएगा। हाथ जुड़वा ले। न्यू थोड़े, रोण खातर थोड़े ल्याए हैं तमने। हाँ। हम न्यू ल्याए सां, कोई दिन तो क्यों हाथ जोड़ै सै, तन्ने के कही सै मेरे तै? तो ताऊ रो ना, तेरी दाऊं सेवा करांगे हम। हैं? देखिए, सूज गे न कोडड़े हो रे सैं पैर। वाह, ताता पाणी ले आऊं एक तसला में घाल के। लिया बेटी, पां धो दूंगी। हाँ। ताऊ के, ताऊ को निकल। कोई बात नहीं। भाभी, भाभी ए, बोया कित है, रोटी भी ना पाई रे। तेरा काका कह है, जड़ै तेरे बाबू नै मिल ले, उड़ै तन्नै मिलैंगी। भाभी, सारी हाण उल्टी बात ना करया करे। तन्नै मेरी उल्टी बात लागण लागी इबे? जब तो बड़ा टाट टाट के पड़या करदा तू। ठीक बोल्या करता भाभी मैं पहले भी। इब नू देख अपने गाम में इज्जत के रह रही है। अच्छा, तन्नै बड़ा इज्जत बेइज्जती का बेरा है। अर मेरी बात सुण, इज्जत तो इबे मन्नै थारी खिंडाई ए ना सै। इब कसर के रह रही भाभी, नू बता दे नै। सारा गाम में थू थू हो रही अपनी। घर नै दो आदमी है अर उननै भी रोटी कोनी। बाबू पड़ोसियां रोटी खावै है, आच्छी बात सै के? इस लुगाई का भाई किम्मे नहीं हो सकता। रोटी तो तू भी पड़ोसियां खावैगा बेटा, तेरा बाबू बाबू नहीं। घणी हो ली भाभी, मान जाए बेबी। घणी तो इब होई ए ना है, अर भलार में रहवैगा, जब मेरे घणी करण तै पहले तू आड़े तै लिकड़ जागा तै। तो लिकड़ ए रहे हैं, कसर के रह रही है? हाँ तो समझ जा इतणे में ही, जो मैं कहना चाहूँ तेरे ती। हे भगवान, सेवा पाणी का यो फर्क हो सै। ये बात अच्छी मत होगी। ताऊ, ठीक सै के? भाई नरेश, जमा ठीक सूं भाई। नू समझ ले तो हमने जिवा दिया भाई। ठीक। ना मैं तो लाकड़ी इकट्ठी होगी थी बेटा। ना, इब ठीक भी लागै है, तबीयत पहले ज्यादा खराब होगी थी। और भाई सारी खुशामद की बात हो सै। हैं? टेंशन ना ले तू, थोड़े दिन और बढ़िया हो जाएगा। पहला जूस मिलै सै, टेम पर रोटी मिलै सै, पर भाई खूब खर्चा दवाइयां पर लगाया सै। और घर नै मेरे लम भाई दिन लिकड़न तै पहला गाल मिलै थी। नरेश। हाँ? तेरे ताऊ नै भाई एक बार और दिखा लिया, डॉक्टर नै कही थी, टेस्ट होणे सैं ना, वो करवा ले बेटा। कोई बात कोनी, कर ले तैयारी, चल दिखा भाई। क्यों टेस्ट करवाओ, ये तो मैं जमा ठीक सूं देखे। कोई बात कोनी, और किमे कमी होगी तो भाई पूरी हो जाएगी। अरे ये तो जमा किमे कमी कोन्या भाई, देख भगवान। या बात तो डॉक्टर बतावैंगे, कमी सै के ना सै। देख ले बेबे। हैं? पीसे की चिंता ना करे। बेटा, पीसे की चिंता क्यां तै कोनी करूँ रै, तू एक कमाणिया अर मेरे के थोड़े पीसे लागे सैं भाई, हैं? मेरे भी औलाद थी, हैं? वा बहू देख ले, घर तै काढ दिया था रै। मैं तो भगवान तै दुआ करूँ सूं, इसी बेटी, इसी बहू किसे ना दियो भाई, किसे ना दी परमात्मा। ताऊ, रोवै ना नै। अर रही बात पैसां की, पैसे के माणसां तै आच्छे सैं, माणस होंगे तो रुपये तो और हो जाएंगे। माणस कित तै आवैं? किसे भाग आले नै मौका मिल्या करे बड्डे बुजुर्ग की सेवा करण का। अर या म्हारे कर्मां में लिख राखी थी। सही बात सै। चाल इबे, दिखा ल्याऊं, डॉक्टर कै ले जाऊंगा मैं। और बेटा, ये मेरी पिलसण मिलेगी, मैं दो रोटी आड़े खांगा और मेरी पिलसण थाम नहीं। पिलसण का कोई लोभ ना हमने, अपनी पिलसण अपने धोरै राखी, ताऊ पिलसण के चक्कर में। तू आड़े रह, खा पी, ना तेरी पिलसण चाहिए हमने। हाँ, वे कागज ठा लो भीतर, अलमारी में धरे हैं, रिपोर्ट रापोर्ट और कागज डॉक्टर आले। मन्नै तो भाई गेलड़े जन्म अच्छे कर्म मिले थे भाई। चल तो, ओ साफा बांध अर फेर जाइए, बढ़िया ढाल। हे बेटी, भगवान थारी जिंदगी लगावै, खुशहाली रहो सदा। छोड़ कपिल मन्नै, छोड़। मन्नै के करया है? छोड़। वो तेरे भाई। के कर दिया? भाभी, के नौटंकी करण लाग रही है? मैं नौटंकी करण लाग रही हूँ, देख ले। बोलता क्यों ना तू? बोल कुछ। शर्म तो कोनी आंदी होगी माड़ी सी भी। माँ का रूप बतावै है, यो भी तो तेरा बेटा है, जे तू समझे तो। अरे बेकार रांड तू, तेरी सारी कहाणी का बेरा पाट गया मन्नै। तू छक्के बदकार है, बदकार है। और तेरे पर जो पूंजड़ पाटै ना तो पड़वाए के जा। अरे तन्नै मेरे बाप कै धक्के मारे, वो बिराने टुकड़ियां पड़वा दिया तन्नै। अरे जिद भी मन सोचा मैं कुकर न कुकर ढूंढ बस जा रहा, बस जा रहा है। और आज तू इस तरह है, तड़के तू बेरा ना के कहोगी, तेरे हिसाब तै चालां हम ही। कितने क ताबेदार बनाओगी? तो मैं के गलत कहूँ हूँ? यो काम पहली कर देंदा ना भाई, तो आज ये दिन नहीं आने थे। तू आड़े तै चलती फिरती नजर आ। मेरे हाथां तै कुछ गलत हो जाए, मैं नू नहीं चाहता कि मैं भी ये जेल में अपनी जिंदगी काटूं ना। मैं अपने बाप नै पाल ल्यूंगा, मेरे भाई नै सहारा दे दूंगा। चली जा आड़े तै, रांडे रोट भी दुआ दाड़ा पन तो मुबारक सै। तो फिर मैं कित जाऊं? मन्नै के बेरा, कुएं में डाक मार तू। किसी बात कहण लाग रहा है? क्या तो इस तरह की लुगाई तो चलती चलती खसम कर ले, जा नै तू। ना, मैं किते ना जाऊं। कोई जरूरत कोनी आड़े रहण की, चल। बाबू, देखे बाबू, मैं तेरे पाँव पकड़ूं बाबू। इब क्यों पैर पकड़न लाग रही है? छोड़ दे बाबू, जान दे। मेरे क्यों पाँव पकड़े, मैं के भगवान सूं एक? बाबू, इन्हें कह दे ना, मन्ने ना काढेंगे आड़े ते, मैं किते भी ना जाऊं। अरे तू बाबू ने काया कर दी रे? तो चाहे मेरे बाप के चरणां में अपनी नाक रगड़ ले, तो भी तन्ने इस ढूंढ में रहण कोन देऊं। बाबू, मैं तेरे ते किमे ना कहूँ तो भी आड़े रोटी खाया बाबू ते के बात कर, उससे बात करना है। तन्ने भतेरी खुआ दी रोटी, मैं तो भाई मेरा आधार कार्ड लेण खातर आया सूं, दे दियो, मन्ने पिलसण में जरूरत पड़ेगी। ना बाबू, तू आड़े रह, अर इन्हें कह दे, मैं इस घर ते किते ना जाऊं बाबू। भाई यार, तू इतना झोला खुद ठा के ल्यावै है कि मैं बगाऊं। बेटा, बहू ने घर ते क्यां तै काढे है रे? घर बस ज्या, जिबे तो मुड़ रहण लाग गया था। माँ, मेरा बेटा घर नहीं उजड़े। रहण दे भाई इसने आड़े। बाबू, किसी बात करण लाग रहा है, तन्ने बेरा कोन्या किसी है। बेटा, बहू मन्ने बेरा जिसी सै, कोई ना, फिर भी घर की इज्जत सै, घर की लक्ष्मी सै। किसी लक्ष्मी बाबू या, कि मैं मुँह वो कहण लाग रही। बेटा, बाहर ना काढे, घर ने राख। या माफी मांगे है ना, कोई नहीं, इस पर गलती होगी, कर दे माफ इसने। बाबू, इस ढूंढ का कोई बसेबा कोन्या इबे, अर ना गाम में कोई उठण बैठण ने जगह। क्यों? इस घर ने बनाण आला, अर म्हारे ती जन्म देण आला, म्हारे ती पाळण आला, इस परिवार के संस्कार देण आला, वो दूसरे ही देहली बैठ के रोटी खावै है। या इज्जत सै के म्हारी? बाबू, मन्ने इसे बवासे की कोई जरूरत कोनी है। मैं तेरी बुढ़ापे में खूब सेवा करूंगा, इन हाथां तै तन्ने अपने आप रोटी बना बना खुआऊंगा बाबू। मन्ने इसका साथ की कोई जरूरत कोनी है। या आज हाथ जोड़े है, या तड़के है ना धक्के मारेगी सारा कुणबा के, और फिर रोगा तू भी आंख्यां अंगूठे दे दे के ने। और आज ठीक फैसला लेने जा रहा हूँ मैं, कर लेने दे इलाज है। बेटा, मैं तो 2 साल, 5 साल का सूं भाई, के बेरा भगवान ने कद प्यारा हो जाऊंगा। इसे का घर सै, या बसाओगी तो इसकी बड़ाई सै, ना बसाओगी भाई इसकी बड़ाई सै। पर मैं बेटा न्यू कहूँ सूं, मेरा जीवंदे जी है ना, इस घर कै तार ना लागण दे बेटा। ना बाबू। तेरे आगे हाथ जोड़ूं बेटा, इसने राख ले इसने। अरे मैं इसी गलती ना करूँ जी, मैं गलती मानण लाग रही, कहो तो थारे पाँव पड़ जाऊं। देख, मैं अपनी आंख्यां तै किसे ने भी नीचा नहीं दिखाणा चाहता। मैं न्यू चाहूँ हूँ कि सारे अपनी जिंदगी अच्छा तरीका तै जीवां, खुल के जीवां, कोई किसे की दाब में नहीं रह। अर कम तै कम न्यू तो देख लो, यो म्हारा सै, म्हारा सग्या सै, म्हारे तै बड्डा सै, इसने म्हारे साथ की जरूरत सै, इसने के खाणा सै, के पीणा है। अरे हम इसके बालक सां, हम इस बाप की केयर नहीं करांगे तो और कुण संभालेगा इसने? इतनी तो अक्ल होगी तन्ने, कितनी बड्डी स्याणी हो रही है तू, बालक कोनी। हाँ, मेरे समझ में आ गई सारी बात। अर इब मैं बाबू की सुथरा ढाल सेवा करूंगी। बाबू ने आड़े लिया। अर कपिल, तेरे पे भी गलती मानूं। कोई ना बेटा, हैं? तेरी भाभी सै, तेरी माँ का सम्मान सै। आजा बाबू। बाबू, तन्ने किमे दिक्कत ना हो तो। चाय बनाऊंगी। बेटी, मैं थारे तै दूर कोनी आऊं। आ जा बाबू, बैठ जाओ रे। ठीक सै बेटी।